वो शख्स उन टेम ते पंजे घर वारी के चे तो 3 तलाकूं ॾेई छॾी मां शादीअ जो मौक़ो आ खलक गॾु लगी पई उन टेम ते अम्मा खो दाह निकरी वई अम्मा खो रड़ी निकरी वई ओ मुंहिंजा बच्चा कुर्बान वञा कहिड़ो नाक करे विधई छा कयई मां लाइ केॾे महिनतुनि सां तुंहिंजी जाइ हिन जाइ तूं शादी कराई केॾे महिनतुनि सां हिन जाइ खे आबाद कयो बरादर गॾु कई अम्मा चारी रोई जुमलो केड़ो थी चवे ओ मुंहिंजा बच्चा केड़ो फर्क पवे मां हेठ वेहा त केड़ो फर्क पवे भले तव्हां ॿई मथे वेहो अम्मा के भाकुर पाए अम्मा जे पेशानी ते चुमी ॾेई करे चए थो ओ मुंहिंजी जीजल अम्मा उहा कहिड़ी ख़ुशी आ जंहिं ख़ुशीअ में तूं मां पुट सां गॾु न हुजे अम्मा ये तो हिकड़ी घरवारी आ पर जहें घरवारी वट तुझी इज्जत न होंदी एड़ियों सवे हुजन पर मुखे कबूल ना यो असा मुसलमानन जे समझाइण जे लाया जो असा चवंदा हूं त तू मुझे माओ जी बेइज्जती कर मां वेठो आ ॾिसो अम्मा छाती चवे तोखे असा ज़ाल के चवंदा तो बाबे जी बेइज्जती कर ॾिसो छा तो चवे बाबो तोखे ओ बिही करे जीजल ए अब्बे जी बेइज्जती कराइण वारा थोड़ो ज़हन रखो एड़ा भी पुत्र आहिन जिन वट अम्मा जी इज्जत हर शे को मथे आ जिन वट अब्बे जी इज्जत हर शे को मथे आ अम्मा बेचारी रोई पई अम्मा के भाकुर पाए पेशानी ते चुमी ॾेई करे जुमलो केड़ो तो चवे ओ मुंहिंजी जीजल अम्मा घबराए न ओ मुंहिंजी जीजल अम्मा परेशान न थी रो न तुझे गोड़न जी रब सईं वट वडी कीमत आ चे तो आलमन सगोड़न का मां हे जुमलो बुधवा छा तो जुमलो बुधवा चे तो आलमन सगोड़न चयो अम्मा जं टेम ते बच्चे जला दुआ घुरंदी आ रब थडे जो थडे ते कबूल फरमा अम्मा मुझो ईमान आ चवे तो अम्मा मुझो ईमान आ जिए रोए थी तुझे अखिन में पानी वहे तो इन रोण वारे टेम ते हथरात मथे करो इन रोण वारे टेम ते अल्लाह के मुझो पार तू तकर चवे तो मुझो ईमान तो चवे ओ मुझी जी जलमा अल्लाह कंदो या जे कुर्सी तो थारे माद रब वट काई देर कोने का न कुर्सी वट वरी भी कुंवार पहुंची विंदी अम्मा तू हथरा त खण तू जन हथरन खान जो यो नतीजो निकरंदो तो अल्लाह कंदो इन कुर्सी ते बी कुंवार अब हुन वट देर आहे हां मां आया तुंडे न तो वना पर छड़ो तो के मिसाल तो देना चाया उन टेम ते अम्मा जी जल जा मते हथराओ खदियो अम्मा जी जल जे हथरन का बाद में रोई करे शादी जवे ओ मुझे अल्लाह मुझे बच्चे जे हाल जी तो के खबर अल्लाह मां कुराड़िया मिस्किन जे हाल जी तो के खबर शाद खुशी हुई शाद मंजर हो ओ चिते अल्लाह साथियो मुके नजर लगी वई मुझो खुशू मातम में तब्दील थी वई दुख में तब्दील थियो अल्लाह खुशू ॾियण वारो भी तू गम ॾियण वारो भी तू खुशन वारन के गम दे तभी तुझी मर्जी आ गमन वारन के खुशू ने तदे भी तुझी मर्जी आ अल्लाह जी पे खुशू ॾिनी हुई वरी विच ते लोडो ॾिनो थी अल्लाह तुझे आडो हथरा कई बीठिया वरी मुके सागियो खुशू नसीब फरमाए रब तो वट देर अल्लाह तो वट देर नाहे ओ जॾहिं अल्लाह अकबर जे टेम ते जी जल जा हथरा मथे खजी विया उन टेम ते पिंडाल में हिकिड़ो शख्स थी आयो कुर्सीअ तो हिकिड़ो शख्स थी आयो उन घोट के भाकुर पाए पेशानी ते चुमियूं ॾेई लफ्ज़ केड़ो तो चवेसि चए तो घबराए न अल्लाह तुझे अम्मा जी दुआ कबूल करे छॾी आ चवे सो घबराए न परेशान न थी अल्लाह तुझे जीजल जी दुआ कबूल करे छड़ियो जे तो तुझे जीजल जी दुआ भी कबूल थिया त मुझी भी दुआ कबूल थिया छड़ो तुझी दुआ अम्मा तुझी अम्मा जी दुआ छड़ो कबूल न थिया चे तो असा पियो माओ जी भी दुआ न्याणी जे लाइ कबूल थिया उहो गरीब न हो करोड़पति हो मानू हैरत में अची वियो अज करोड़पति के साथियो जो न कुराड़िया जे पेरन ते भी पयो घोट के चुमियूं भी दे तो पियो चवे सो मुबारक हो जई उन टेम ते घोट तो चवे ते चाचा शादी मुबारक
अम्मा जी दुआ कीअं कबूल पइजी वई चए तो अल्लाह मूंखे दौलत ॾिनी आहे बंगला ॾिना रब करीम सभु कुझु ॾिनो पर रब करीम मूंखे हिकिड़ी नेक सालियो न्याणी बि ॾिनी आहे मूंखे हिकिड़ी न्याणी आहे निमाज़ जी पाबंद आहे कुरान पाक सां हुनजी ॾाढी मुहबत हूंदी आहे पई कुरान जी तिलावत कंदी आहे जीअं अल्लाह जी फर्मा बरदार आहे जीअं हुनजी कुरान पाक सां मुहबत आहे ईअं ई पीउ माउ जी फर्मा बरदार आहे ईअं ई हुनजी पीउ माउ सां मुहबत आहे अल्लाह से मूंखे चए हिकिड़ी न्याणी ॾिनी आहे उहा जेका असांजी ख़िदमत कंदी आहे चए असां सोचियो बि कोन्हे पर असां ॿई पीउ माउ उहो अमरा थो चवे असां ॿई ज़ाल मुड़स इन न्याणीअ जे लाइ रब करीम खां दुआऊं घुरंदा आहियूं कहिड़ियूं अल्लाह जी न्याणी असांजी फर्मा बरदार आहे इन न्याणीअ खे घोट अहिड़ो ॾिजां जेको माउ जो फर्मा बरदार हुजे असांखे साल थी वियो अल्लाह खां दुआऊं घुरंदे अल्लाह जीअं असांजी न्याणी फर्मा बरदार आहे असां पंहिंजे न्याणीअ खां राज़ी आहियूं असांजे न्याणीअ खे घोट अहिड़ो ॾिजां जेको माउ जो फर्मा बरदार हुजे चवे थो जो हिन सूरत में असांजी दुआ क़बूल पइजी वियो चवे थो घोट खे घबराए न अम्मा जे पेरनि ते हथड़ो रखी करे मथे ते हथड़ो रखी करे चवे थो घबराए न अम्मा थोरो इंतज़ार कर न्याणीअ खे संभरायूं थो अचां न साॻी कुंवार वारे कुर्सीअ ते मां पंहिंजे न्याणीअ खे थो विहारियां अम्मा अल्लाह तुझी दुआ ॿुधी आहे अल्लाह असांजी बि दुआ ॿुधी आहे थोरो इंतज़ार कयो वयो जल्दी ॿियो कोई न पंहिंजी घरवारी उन न्याणीअ खे संभराए वतियूं आयो उन कुर्सीअ ते विहारियईं पोइ उन टेम ते उहो घोट उथी करे अम्मा जी पेशानी बि चुमियईं अम्मा जा हथ बि चुमियईं अम्मा मूंखे जेको ईमान हो जेको मां आलमन खां ॿुधो हुउमि त पीउ माउ जॾहिं हथड़ा खणंदा आहिनि रब हथ खाली न मोटाईंदो आहे अम्मा अॼु त अखियुनि सां ॾिठई न तुंहिंजे हथनि खणण जी देरि हुई तुंहिंजे लुड़कनि वाहण जी देरि हुई तुंहिंजे रोअण जी देरि हुई तुंहिंजे दिलि मां आवाज़ कढण जी देरि हुई कीअं क़बूल कयईं अञा हूअ जेका मूंखे मिली हुई उनजी सूरत हाल इहा हुई पर रब तुंहिंजे ॻोढ़नि तुंहिंजे दुआ जे सदके जेका मूंखे कुंवार ॾिनी माशाअल्लाह अल्लाह अहिड़ो नसीब भलो हर कंहिं मुस्लमान जो करे ओ नौजवान मां इहो अर्ज़ु रखंदो मां अर्ज़ु रखंदो रहंदो आहे त अल्लाह जो वास्तो अथव पीउ माउ सां न फिटायो जॾहिं त ॿी का दुआ बची न आहे अवा जॾहिं त ॿी का दुआ का शइ न बची आहे चौधारी दाहूं कोई भी दुआ ॾियण वारो न आहे बाक़ी अबे अम्मा जी रहियल हुई दुआ उहा बि असां दुआ छॾे ॾिनीसीं त ॿियो केरु असांजे लाइ दुआ घुरंदो चओ इंशाअल्लाह अक़ीदो तौहीद वारो हूंदो चओ इंशाअल्लाह अक़ीदो 5 वक्त निमाज़ जी पाबंदी हूंदी नौजवानो पीउ माउ जो क़दुरु कयो नौजवानो पीउ माउ जी अणलब नेमतूं अथव जॾहिं इहे नेमतूं हलियूं वयव न क़बर में दफ़ना जी वयव त इहे नेमतूं वरी नसीब न थींदव वॾड़ो पंहिंजे बच्चनि जो क़दुरु कयो पंहिंजे बच्चनि जी भली तरबियत कयो मां हे अर्ज़ु घणो कंदो रहंदो आहियां अल्लाह जो वास्तो अथव हराम खां बचो अलाए छा थियो असांजे मुस्लमान खे एॾो त व्याज में असांजो मुस्लमान फासी चुको आहे जो निकिरण जे लाइ तयार न एॾो हराम जे माल में मज़ो थो अचे एॾो रिश्वत में मज़ो थो अचे एॾो ग़रीबनि मिसकीननि जे माल खाइण में मज़ो थो अचे बचो बचो हराम खां बचो हराम खां बचो भेनरुनि खे अबे जे मिल्कियतुनि मां हिसा ॾियो न्याणी परणायो न्याणियुनि जे वेहण जो टाइम नाहे बच्चनि खे पर्दो करायो न्याणियुनि खे भेनरुनि खे पर्दो करायो जेतिरो थी सघे पंहिंजे बच्चनि जो ख्यालु रखो बच्चनि ते कंट्रोल रखो ओड़े पाड़े जो ख्यालु रखो ग़रीबनि मिसकीननि खे उचायो न कंहिंजूं दुआऊं खटो आलमनि सां मुहबत हुजे आलमनि सां हर वक़्तु ताउन हुजे